नाज़रीन, बिरासिटी में पाकिस्तान पैरामेडिकल जो स्टाफ डीएम जे रवैये खिलाफ़ सिरापा एहतजाज बणियल आहिनि। अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल कयूं, हिननि जो छा चवणु आहे। IHS डीएम जेको आयो आहे डॉक्टर फिदा मेमण, हिन कंहिं न कंहिं हफ़्ते में हर डिस्ट्रिक्ट में हर RSC ते कंहिं न कंहिं सां बदिली खिलाए ॻाल्हाए थो। कुझु ॾींहं पहिरीं हालाणी में, पहिरीं जतोइन में जेको हिन जो को बि कमु नथो थिए, छा करे हिन जी कोताहियूं अहिड़ियूं आहिनि जो वेंडेज न आहे। जीअं अगरि का कंप्लेन वग़ैरह पैरामेडिकल करे थी, को डिस्पेंसर वटि मरीज़ अचनि था, डिस्टर्ब थियनि था, उन खां शिकायत कनि था, उन जो अज़ालो करण लाइ हू अचे उन खां बदिली खिलाए ॻाल्हाए थो। OPD जो बाइकाट कयो आहे डॉक्टर फिदा साहब जे रवैयनि जे करे। पाण IHS जो DM आहे, पर हुन जो रवैयो सदाईं जेको आहे सो पैरामेडिकल सां ख़ुशूसन अढंगो रहियो आहे। राति जेको DM IHS डॉक्टर फिदा मेमण जेको रवैयो असांजे सीनियर मोस्ट डिस्पेंसर लियाकत मेमण सां कयो आहे, हुनजी असां मज़म्मत बि कयूं था ऐं मुतालबो कयूं था त हिन ते एक्शन वरितो वञे। इन सिलसिले में DM डॉक्टर फिदा हुसैन मेमून पंहिंजो मौक़ुफ़ ॾींदे चयो त जेको पोर्शन हो KLT वारो उनखे तालो ॾिनो पियो हो ऐं बतियूं जेके हुयूं अंदरियूं ॿाहिरियूं हिन एडमिनिस्ट्रेशन वारे पोर्शन जूं बंदि पियूं। इहो त हींअर रवाज पइजी वियो आहे, जिते किथे जेकॾहिं को ॻाल्हाए थो या का ॻाल्हि चवे थो त उनखे चयो थो वञे त बदशत थो ॻाल्हाए, बदख़िलाफ़ी थो करे। हाणे जेकॾहिं असांजे ॻाल्हाइण में असांजी ड्यूटीअ में जेकॾहिं हींअर जिते बि असां ड्यूटी कयूं, जेकॾहिं केरु हड़ताल करे थो, मां पंहिंजी ड्यूटी जो पुछो आहे। कोरोना जे इमरजेंसी हालात में जेकॾहिं मूं अचे, जेकॾहिं इहा ॻाल्हि जेकॾहिं जांच कई आहे त मां नथो सम्झां त मूं अहिड़ी का ग़लति ॻाल्हि कई आहे। नाज़रीन, तव्हां पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ जा वीचार ॿुधायो। हिननि जो इहो चवणु आहे त नोटिस वरितो वञे, न त असांजो एहतजाज जारी रहंदो। कैमरामैन अकबर अली सां गॾु राणा राशिद अली, सिंध TV न्यूज़, बिरासिटी।